च पञ्चरत्नमादरेण योन्महं प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् अरोगतामदोषतां सुसाहितीं सुपुत्रतां समाहितायुरष्टभूतिमभ्युपैति सोचिरा। वन्दे वन्दारुमन्दारमिन्दिरानन्दकन्दलम् अमन्दानन्दसन्दोहबन्धुरं सिन्धुराननम् अङ्गं हरेः पुलकभूषणमाश्रयन्ती भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गीकृता किल विभूतिरवाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया। मुग्धा मुहुर्विदधति वदने मुरारे प्रेमत्रपा प्रणहितानि गतागतानि मालादृशो मधुकरीव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाय। विश्वामरेन्द्रपदविभ्रमदानदक्ष आनन्दहेतुरधिकं मुरविद्विषोऽपि ईशन्निषीदतु मयि क्षणमेक्षणार्धम् इन्दीवरोदर सहोदरमिन्दिराय। आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्द आनन्दकन्दमनिमेषमनङ्गतन्त्रम् आकेकरस्थितकलीनिकपद्मनेत्रम् भूत्यै भवे मम भुजङ्गशयाङ्गनाय। कालाम्बुदाळिललितो रसिकैटभारे धाराधरे स्फुरति या तटिदङ्गनेव मातः समस्त जगतां महनीयमूर्ति भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाय। बाह्वन्तरे मुरजितश्रितकौस्तुभेया आरावळीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाय। पदं पदमत खलु यत्प्रभावात् माङ्गल्यभाजि मधुमतिनि मन्मदेन मय्यापतिततिह मन्दरमीक्षणार्थम् मन्दालसञ्चमकरालय कन्यकाय। दयानुपवनो द्रविणाम्बुधारा अस्मिन्न किञ्चन विहङ्गशिशौ विषण्णे दुष्कर्म धर्ममपनीय चिराय दूरम् नारायण प्रणयिनि नयनाम्बुवाः।
इष्टाविशिष्टमतयोऽपि ययादयात्रा दृष्टास्त्रिविष्टप्रपदं सुलभं लभन्ते दृष्टिप्रहृष्टकमलोदर कीर्तिरिष्टा पुष्टिं कृषीष्ट मम पुष्करविष्टराय देवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थितायै तस्यै नमः त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै सत्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नाळीकनिवारणायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूम्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठिकायै नमोऽस्तु भूमण्डलनायिकायै नमोऽस्तु देवादिदयापरायै नमोऽस्तु शार्ङ्गायुधवल्लभायै नमोऽस्तु देव्यै भृगुनन्दनायै नमोऽस्तु विष्णोरुरसिस्थितायै नमोऽस्तु लक्ष्मी कमलालयायै नमोऽस्तु दामोदर वल्लभायै नमोऽस्तु कन्यै कमलेक्षणायै नमोऽस्तु भूत्यै भुवनप्रसूत्यै नमोऽस्तु देवादिभिरर्चितायै नमोऽस्तु नन्दात्मजवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदाननिरतानि सरोरुहाक्षी कन्दनानि दुरिता अर्णोद्यतानि मामेव मातरनिशं कलयन्तु मान्ये यत्कटाक्षसमुपासनाविधिः सेवकस्य सकलार्थसम्पदः सन्तनोति वचनाङ्गमानसैः त्वां मुरारी हृदयेश्वरीं भजे सरसि जनयये सरोजहस्ते धवळतरां शुकगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरे प्रसीद मह्यम् दिग्दन्ति
कनककुम्भमुखावसृष्टा स्वर्वाहिनी विमलचारुजलप्लुताङ्गी प्रातर्नमामि जगता जननीमशेषा लोकाधिनाथगृहिणी अमृताब्धिपुत्री कमले कमलाक्षवल्लभे त्वम् करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः अवलोकय मामकिञ्चनानां प्रथमं पात्रमकृत्रिमं दयाया बिल्वाटवी मध्यलसत्सरोजे सहस्रपत्रे सुखसन्निविष्टा अष्टापदाम्बोरुहपाणिपद्मा सुवर्णवर्णा प्रणमामि लक्ष्मी कमलासन पाणिनाललाटे लिखितामक्षरपङ्क्तिमस्यजन्तो परिमार्जय मातरं गृह्णाति धनिकद्वारनिवास दुःखदोग्री अम्बोरुहं जन्मगृहं भवत्या वक्षस्थलं भर्तृगृहं मुरारे कारुण्यतः कल्पय पद्मवासी लीलागृहं मे हृदयारविन्दम् स्तुवन्ति ये स्तुतिभिरमाभिरन्वहम् त्रयीमयीं त्रिभुवनमातरं रमां गुणाधिका गुरुतर भाग्यभाजिनो भवन्ति ये भुवि बुधभाविताश्रयाः शाम्भवी चन्द्रमौळिरबलापर्णा उमा पार्वती काली हैमवती शिवा त्रिनयनी कात्यायनी भैरवी सावित्री नवयौवना शुभकरी साम्राज्यलक्ष्मी प्रदा चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बा मोहिनी देवता त्रिभुवनी आनन्दसन्दायिनी वाणी पल्लवपाणि वेणुमुरळि गानप्रिया लोलिनी कल्याणी मुडुराजबिम्बवदना धूम्राक्षसंहारिणी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बानूपुररत्नकङ्कणधरी केयूरहारावळी जाजी चम्पकवैजयन्ति लहरी त्रैवेय वैराजिता वीणा वेणुविनोदमण्डितकरा वीरासने संस्थिता चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी
रूपक वैजयन्ति लहरी क्रैवेय वैराजिता वीणा वेणु विनोद मण्डितकरा वीरासने संस्थिता चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बारौद्रिणी भद्रकाळी बगळा ज्वालामुखी वैष्णवी ब्रह्माणी त्रिपुरान्तकी सुरनुता देदीप्यमानोज्ज्वला चामुण्डा श्रितरक्षपोषजननी दाक्षायणी पल्लवी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बाशूलधनु कुशाङ्कुशधरी अर्धेन्दुबिम्बाधरी वाराही मधुकैटभ प्रशमनी वाणी रमा सेविता मल्लाद्यासुरमूकदैत्यगमनी माहेश्वरी अम्बिका चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बा सृष्टि विनाश पालनकरी आर्याभिसंशोभिता गायत्री प्रणवाक्षरामृतरस पूर्णानुसन्धीकृता ओङ्कारी विनुता सुरार्चितपदा उद्दण्डदैत्यापहा चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बा शाश्वत आगमादिविनुता आर्या महादेवता या ब्रह्मादिपिपीलिकान्तजननी या वै जगन्मोहिनी या पञ्च प्रणवादिरेपजननी या चित्तला मालिनी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बा पालित भक्तराजननिशम् अम्बाष्टकं यपठे अम्बालोककटाक्ष वीक्षललिता ऐश्वर्यमव्यापका अम्बा पावन मन्त्रराजपठनाद्यन्तेन मोक्षप्रदा चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी।
गामिनी वैदिकरूपिणी वेदमये क्षीरसमुद्भव मङ्गलरूपिणी मन्त्रनिवासिनी मन्त्रनुते मङ्गलदायिनी अम्बुजवासिनी देवगणाश्रित पादयुगे जय जय हे मधुसूदन कामिनी धान्यलक्ष्मी सदा पालय मां धान्यलक्ष्मी सदा पालय मां जय वरवर्षिणी वैष्णवी भार्गवी मन्त्रस्वरूपिणी मन्त्रमये सुरगणपूजित शीघ्रफलप्रद ज्ञानविकासिनी शास्त्रनुते भवभयहारिणी पापविमोचनी साधुजनाश्रित पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी धैर्यलक्ष्मी सदा पालय मां धैर्यलक्ष्मी सदा पालय मां जय जय दुर्गति नाशिनी कामिनी सर्वफलप्रद शास्त्रमये रथगजतुरगपदाति समावृत परिजनमण्डित लोकनुते हरिहर ब्रह्मसुपूजित सेवित तापनिवारिणी पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी गजलक्ष्मी सदा पालय मां गजलक्ष्मी सदा पालय मां अयि भगवानिनी मोहिनी चक्रिणी रागविवर्धिनी ज्ञानमये गुणगणवारिधि लोकहितैषिणी स्वरसप्तभूषित गाननुते सकल सुरासुर देवमुनीश्वर मानव वन्दित पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी सन्तानलक्ष्मी त्वं पालय मां सन्तानलक्ष्मी त्वं पालय मां जय कमलासनी सद्गतिदायिनी गानविकासिनी
मुक्तिदायिनी कलिमलहारिणी कामितफलप्रद हसयुते जय जय हे मधुसूदनकामिनि विद्यालक्ष्मी सदा पालय माम् विद्यालक्ष्मी सदा पालय माम् दिमि दिं दिमि दिं दिमि दिं दिमि दुन्दुभिनादसुपूर्णमये गुम गुम गुं गुम गुं गुम गुं गुम शङ्खनिनादसुवाच्यन्ते दिमि दिमि दिं दिमि दिं दिमि दिं दिमि दुन्दुभिनादसुपूर्णमये गुम गुम गुं गुम गुं गुम गुं गुम शङ्खनिनादसुवाच्यन्ते वेदपुराणेति हाससुपूजित वैदिकमार्गप्रदर्शयुते जय जय हे मधुसूदनकामिनि धनलक्ष्मीरूपेण पालय माम् धनलक्ष्मीरूपेण पालय माम् धनलक्ष्मीरूपेण पालय रविसुधाकरवर्णिलोचन रत्नकुण्डलभूषिणी रविमलम्बुगमं मुनेलिनि भक्तजनचिन्तामणि అవనిజనులకు భొంగు బంగారైరదైవ శిఖామణి శివుని పట్టపురాణి గుణమణి శ్రీగిరి భ్రమరాంబికా కలియుగంబున మానవులకును కల్పతరువై యుండవా ప్రళయగను శ్రీ శిఖరమందున విభవమై విలసిల్లవా ఆలసింపక భక్తవరులకు అష్ట సంపదలీయవా జిలుగు కుంకుమ కాంతి రేఖల శ్రీగిరి భ్రమరాంబికా అంగవంగ కళింగ కాశ్మీరాంధ్రదేశములందును పొంగుచును వరహాట కొంకణ పుణ్యభూములయందును రంగుగా కర్ణాటరాట మరాఠ దేశములందును శృంగిణి దేశముల వెలసిన శ్రీగిరి భ్రమరాంబికా అక్షయంబుగ కాశీలోపల అన్నపూర్ణ భవానివై సాక్షి గణపతి కన్న తల్లివి సద్గుణాన్విత శాంభవి మోక్షమొసగెడు కనక దుర్గవు మూల కారణ శక్తివి శిక్ష జేతువు ఘోర భవముల శ్రీగిరి భ్రమరాంబికా ఉగ్రలోచన నటవధూమణి కొప్పు కలిగిన భామిని విగ్రహంబులకెల్ల ఘనమై వెలయు శోభనకారిణి అగ్రపీ
खगकुलेशुनि नन्दिनी सीमलोन प्रसिद्धिकेकिन श्रीगिरि भ्रमराम्बिका भूतनाथुनि वामभागमु పొందుగా చేకొంటివా ఖ్యాతిగను శ్రీశైలమందు ప్రీతిగా నెలకొంటివా పాతకంబుల భారదోలుచు భక్తులను చేకొంటివా శ్వేతగిరిపై వెలసియున్న శ్రీగిరి భ్రమరాంబికా బ్రహ్మలోకమునందున తెల్లముగ